अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई हैं जितना के चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक राजा हलखन और रानी एक हलखन। रानी बहुत बड़ा महादेव के भक्त हलखन, बहुत बड़ा भक्त हलखन गुरु भाई बहना। महादेव के घर पूजा कैले, चर्चा कैले, दया मांगले, नमन कैले, ना भोजन कर हलखन। महादेव के घर मंदिर रोज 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 दिन जा हलखन आ जाके जल ढार के बेलपात चढ़ा के फूल धतरा अच्छत नैवेद्य चढ़ा के गुरु भाई बहना और रानी खा हलखन। महादेव के दू बचन जो जहाँ तहाँ खिस्सा कर ले हलखन महादेव के, तब आइए उन भोजन कर हलखन ता उनका संतुष्टि मिला हले रानी के। रानी पूजा करते करते कुछ दिन के बाद गर्भवती रह गलखन। गर्भवती रह गलखन गुरु भाई बहना ता 1 महीना 2 महीना 3 महीना बीते बीते 4 5 6 7 8 महीना हो गए। तो 9वां महीना में एगो बहुत सुंदर एगो राजा के बेटा होलखन। बेटा होलखन ता राजा साहेब बहुत पूरा दिल से खुशी रखन, आनंद रखन कि या हमरा के तो एगो बेटा होल हा। गुरु भाई बहना अब राजा साहेब बहुत रानी के प्यार कर रहल खान, बेटा के भी अपन बहुत प्यार कर रहल खान। बहुत दिल में रानी बेटा बसल हलखन राजा साहेब के। रानी से कहा हलखन, ए रानी सुना ना, तू ना रहा हका ना तो हमरा लगा हको कि हवेलिया मन ना लगा को, लगा को हमर हवेलिया सुनसान है, आ तू रहा तो हमार दिल में बड़ी गड़ल रहा है, हमार बेटा भी बड़ी रहे ता दिल में गड़ल रहे, बड़ी प्यार कर रही हम अपन बेटा से। कहलखन ठीक है राजा साहेब, और उसने होना चाहिए कि अपना औरत अपना बेटा बहुत प्यार करे। हाँ राजा साहेब, हाँ रानी, तोहरा बगैर हम एक पल ना रह सकहियो कन्हू। कहलखन ठीक है राजा साहेब। अब राजा साहेब रोज दिन शिकार खेले जा हलखन, रोज दिन शिकार खेले जा हलखन तो शिकार से खेल के अपन चल आवा हलखन। एक दिन के बात होली गुरु भाई बहना की शिकार खेले के अलखन, शिकार करे गेलखन ता अबे नहीं किलखन, अलखन तो दूसरा गांव में हुनका के शाम हो गेल त रह गेलखन। एक राजा साहेब हलखिन ओहो गाँव में, वहाँ पर रह गेलखन। तो राजा साहेब के अन्हार हो गेल ता कहलखन कि हम रह जाही यहाँ पर दूसरा गांव में, तो ओहो तो दूसरा गांव में राजे साहेब हलखन गुरु भाई बहना। तो राजा हलखन ता कह केलखन कि रहलखन राजा साहेब दूसरा गांव के राजा साहेब हलखन जी, राजा साहेब के इज्जत प्रतिष्ठा कैलखन, इनका के खाना पीना देलखन, खिलेलखन पिलेलखन, गद्दा सफेदा बिछा के सुतैलखन सुतैलखन गुरु भाई बहना ता रह गेलखन। आबी राजा साहेब के मन में पाप घुस गेल कि उ राजा साहेब दूसरा गामा के राजा साहेब हलखन जिनका के एगो बेटी हलखन, आ बेटी हलखन त बहुत सुंदर उ बेटिया हलखन, बेटिया सुंदर हलखन गुरु भाई बहना ता बेटिया पर हिनका बुरा नजर चल गेल कि रात में कुछ गलत बात बोल देलखन जे हुनकर राजा साहेब के बेटिया की कहा खान के पापा हम ई राजा साहेब से हम शादी राजकुमार नियन लगा खुना ती राजा साहेब से हम शादी करबो। ता कहलखन कि ना बेटा हम तोहरा के शादी ना करबो हुनका से। तो राजा साहेब के दूसरा गांव के राजा साहेब हलखन जिनकर बेटिया का कहखन गुरु भाई बहना की पापा हमरा के तो शादी ना राजकुमार से करवा उ राजा साहेब से, ता हम फांसी लगा के हम टांग जीबो, गला में हम फांसी लगा लेबो और वह पंखा में हम टांग जीबो। राजा साहेब बेचारा आ बाल बच्चा के डर गुरु भाई बहना जोगावे भी पर जा है। अब वो राजा साहेब पूछलखन ई राजा साहेब से कि तोहरा के शादी ब्याह ना होल हो कि ना हम कुमारे ही हो, हमरा के शादी ब्याह ना होलो हा। अब राजा साहेब कहलखन कि हमरा की बेटिया से शादी करबा ना? ता कहलखन हाँ करबे ना। ता गुरु भाई बहना ई राजा साहेब कहा कलखन कि बियाह के विधि विधान चालू कर दिलखन। अब करते करते सब कुछ करते करते 7 रोज समय लग गेल बियाह में। बियाह में लग गेल गुरु भाई बहना। ता राजा साहेब के बियाह हो गेलो। दूसरा गांव के राजा साहेब अलखन जिनकर बेटिया से। ता हो गेल गुरु भाई बहना बियाह हो गेल। अब बिहने सवेरे होल तो 8 रोज हो गेल। और ओने रानी उ माई बेटा का सट रहल खाना 5 साल के राजा साहेब के बेटा हले कि हमरा के राजा साहेब कहाँ गेलखन हा जे अभी तलक आज 8 रोज हो गेल हा ना एलखन हा, बहुत हम टेंशन में हकू। जे कहा खन वो मंदिर में पूजा भी करे जाखन ता महादेव से कहखन कि आ महादेव हमर पति के रक्षा करिया जरी, कहाँ पर हखन 8 रोज आज हो गेल हा। गुरु भाई बहना वो राजा साहेब बोललखन ससुर साहेब से कि हमरा के विदा कर दे, 8 रोज हो गलो शादी होला, तोरा ही अला हमरा 8 रोज होलो, तो सवेरे लड़की के विदा कर दा, हम जाम अपन घर पर। तब गुरु भाई बहना राजा साहेब अपन बेटी के विदा कर दिलखन। आगे आगे राजा साहेब घोड़ा पर जा खान आ पाछे से डोली जा रहा हा, डोली जा रहा जे दोहारी पर डोली लग गेला राजा साहेब दोहारी पर भी खान। ता कहा खन गुरु भाई बहना हुनकर दासी अलखन जे कुल रानी रानी राजा साहेब तो बियाह करके चलिलखुन, जाना हो राजा रानी राजा साहेब बियाह करके आ रहा खुन। तब का कहखन गुरु भाई बहना रानी ना ना हम राजा साहेब के बड़ी प्यारी रानी हनु, हमरा से बड़ी प्यार कर रहा खान, हमरा के बेटा से बड़ी प्यार कर रहा खान, ये तो गलत बात हो, हमर राजा साहेब शादी करथुन ना। जे कहल खान रानी दोहारी पर जब दरवाजा पर एलखन तो ठीक है राजा साहेब घोड़ा पर खा बैठल खान आ एगो डोली पर रानी लगल है के दोहारी पर डोली। जे रानी कहे गलखन अपन सास से माँ जी जे तोहरा के बेटवा तो शादी करके लेलखुन। उनकर माई कहा अखन राजा साहेब के ए कन्या का बोला हमरा के 5 साल के पोता है आ हमरा के बेटवा बुड़बक वाला काम करता है, जे ना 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 हमर बेटा ना शादी करके लेलक। गुरु भाई बहना कहा कलखन कि सास ना कह के दोहारी पर आवा खन ता देखा खन राजा साहेब के माई की ठीक है डोली लगल है दोहारी पर, बेटा तो हमर शादी कर लेलक। गुरु भाई बहना माता माता होबा खन कितनो गलत काम कर दे है तो माई के प्राण बहुत प्यारा रहे है बेटा में। गुरु भाई बहना का कलखन कि हुनकर राजा साहेब के माई अर्छन परछन कैलखन, दौता देवी में गोड़ लगेलखन रहल खान। तब राजा साहेब रात होलता अपन पिछली रानी जोरे कोहबर घर गेलखन। जब कोहबर घर गेलखन ता अपन राजा रानी बैठल खान पिछली रानी आ उनका के बेटवा 5 साल के हलखन। जे कहलखन कि हम घर पिता के ना रहा, हम पितर तर जाओ पिताजी तर अपन। जे अपन जाय लगल खान जे दरबार पर दरबार लगल हलखन। जे कहलखन कि पर जाके कि हम जाम, तो कहलखन कि ए बाबू कहाँ तू जेबा, हमरा के राजा साहेब तो दंड दे देथिन। तो कहलखिन उ बचवा हलखिन राजा साहेब के बेटवा जे कहलखिन कि हम तोहरा के दंड ना देबो, जैसे सूरज भगवान जमीन बगैर धरती बगैर ना रहाखिन, जैसे अपना हम पापा बगैर हम ना रहबे, हमरा के जाय दा ना जाय देबा ता तोहरा के बहुत सजा हम देबो। तो कहलखन कि राजा साहेब बोलथन बात कहथन त तू हमरा बचैबा ना। तो कहलखन कि हाँ ता बचैबी ना। ता ठीक होली गुरु भाई बहना की जाय दिलखन। जब जाय दिलखन ता राजा रानी पलंग पर बैठल अखन कोहबर घर, ता बेटवा जाके बैठ गेलखन। जब बेटवा बैठ गेलखन जाके त रानी का कहा खन पिछली ऐ राजा साहेब ई का आके बैठ गेलखुन, तू कहला हाल कि हमरा कुमारे ही आ तोहरा किया 5 साल के बेटा आके बैठ गेलखुन, तू अपन बेटा के अपन पहली रानी के हटाइबा दिल से तब ठीक हको, आ ना हटाइबा तो हम फांसी लगा के मर जीबो, हमरा के झूठ बोल के तू शादी कर ले रहा राजा साहेब। राजा साहेब कहलखन ठीक बात, हम अपना रानी पहली रानी के उतना प्यार ना करम, तोहरे से हम प्यार करम, नहीं बेटा से प्यार करम। राजा साहेब बेटा के अपन हाथ धर के आ कमाड़ी से बाहर करके आ कमाड़ी लगा लखन कोहबर घर। गुरु भाई बहना राजा साहब के जे बेटा हलखन जे रोते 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 अपन मम्मी तर चल गेलखन। मम्मी तर जाके कहलखन मम्मी हमरा के तो पापा तो घर से निकाल के कमाड़ी लगा दलखन हा, हम पापा बगैर कैसे रहा। पूरा रोवे लगलखन। अब रानी कहलखन गुरु भाई बहना की बेटा मत रोवा, चल तोहरा के लिए चलियो तोहरा के पिताजी तर। एक भोला बाबा के मंदिर हलखन जहाँ पर ले जाके कहलखन गुरु भाई बहना की यही हखुन तोहर पिता, यही माता, यह जे ज्ञान वाला सारा धन संपत्ति जे हखुन, जे माता पिता बेटा तोहर यही हखुन, मत रोवा। अब बेटा हुनकर गोड़ लग के महादेव के मंदिर से आ गेलखन। आ गेलखन गुरु भाई बहना ता रात में पहली रानी सुतल हखन। आप 5 साल के राजा साहब के बेटवा हलखन जिनका नींद ना पड़े, उनका के नींद ना पड़े ता उठखन बैठखन, तब जाके कहा खान महादेव तू ही हमारे पिता हा, मैया गौरी पार्वती माता हा खान, हमारा माई के आँख से लोर ना गिरैहा, माता के हमार बहुत दया करिहा, काहे कि महादेव हमार माता तोहर शिष्या है को, तोहरा के पूजा पाठ करा को महादेव। गर मम्मी हमार दया चर्चा नमन कैले ना रहा को, गर एक लोटा जल महादेव ढारले ना रहा को, हमर मम्मी के जरी दया करिहा। जे कह के अब मम्मी के अपन गोड़ लग के आ कहलखन कि माँ जी मम्मी जी हम तो अपन महादेव के खोजे जाही, तू पूजा कर का ना तो हम महादेव के खोजे जाही कि हमरा के पापा हमार मम्मी से प्यार कर खान, हमरा से प्यार कर खान, तब हमरा की महादेव तू पूजा कर रहा जे महादेव के देख मम्मी कि जस है कि ना है। गुरु भाई बहना यहाँ तो मम्मी उनका रात में सुतल हखान तो उनका का पता। अब बेटा हुनकर जा रहल खाना 5 साल के बुतरू जा रहल खाना जा रहल खाना जा रहल खाना जैते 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 कोई जंगल हले, वो जंगल में जाके और वहाँ पर चोर छीन छोर कर हले, छीन छोर करा ले जे कुल चोर कहा के अपने में कि आज लगा है कि यहाँ पर दिया कोई ना जा रहा खाना, मुसाफिर कोई नहीं आ रहा खाना, मुसाफिर ऐसा तब तो छीन छोर होता, मुसाफिरे से ना छीन छोर होवा हले। आज एको गो नहीं मुसाफिर आ रहा खाना, लगा खान कि दूसरा राही दिया अब चल जा खान कि यहाँ पर छीन छोर होवे है तो हम ई राही से ना जाही। एक चोरवा देखलखन गुरु भाई बहना था कहलखन कि एक लड़का यार ले 5 साल के। तब वहाँ पर एगो बूढ़ा हलखन जे कहलखन कि हे बुतरू के कुछ मत कर सकही, बुतरू ना है 5 साल के बच्चा है, जरा कौन चीज करमी तू। तब कुल चोरवा कहा कहे गुरु भाई बहना त तोहरा के जन्मा मार के लोंगड़ा देबे ताकि हमर प्राण ले ला, लेकिन वो बलकवा के मत लेहू। जे कहलखन बाबा हलखन एगो बैठल जे आब राजा साहेब के तो बेटा और जा रहा खाना शिव गुरु के खोजे लगी जंगल से में उस सामने खोजते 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 जा रहा खान। जे कहलखन ए बाबू कहाँ तू जा रहा इतना रात में? तो कि बाबा हम तो जा रहा लिए हा शिव गुरु के खोजे, अब जहाँ शिव गुरु मिलथिन महादेव से गार हम मांगले आशीर्वाद हम नाजबी, जहाँ मिलखिन जहाँ हम चल जीबी। तब कहलखन कि तोहरा के हम शिव गुरु तर धारेबो तो ठीक हो। अब राजा साहब के तो बेटे हलखन तो सोना से कौन खीसा है, गियारी में पहनले रखन, कमर में पहनले रखन, हाथ में पहनले रखन सोना, कुछ पैसा ले ले रखन। 5 साल के बुतरू हलखन जे कुल चोरवा छीन लेलक गहनमा पैसवा आ एगो बड़ा बड़का गो खत्ता खन ले हले और का कर हले कि नीचे आँख जोड़ ले रहा ऊपरे से ढकेल दे हले कि नीचे पर नोड़ा पड़ा के जार खर के मार जीती। उ चोरवा हलखन जे कुल मुसाफिर के छीन छोड़ के उसी करालखन जो बुतरुआ से राजा साहब के बेटवा से छीन छोड़ के कैलखन का कि जब ठेले ला कैलखन तो लड़का का बोला खान महादेव दया करा, महादेव दया करा मैया गौरी पार्वती माता, सहयोग करा, सहयोग करा, दया करा मैया गौरी पार्वती। बुतरुआ चिकरे लगल खन कि अब तो हमरा उ गढ़बे में ना देत। तब कहलखन कि पार्वती माँ महादेव, उ तोहर शिष्या के बेटवा है, जरा संकट में पड़ल करा है, ओहरा के दया करू ना जल्दी, जितना जल्दी करू दया। जे कहलखन ओहरा के जितना जल्दी दया करू उ संकट से दूर होते। महादेव का कहलखन कि हम पर्वत पर से नीचे जाम जमीन पर ता तो हमरा समय लग जात। का कहलखन कि गलवा से नगवा लेके बीग देलखन, बीग देलखन गुरु भाई बहन ता नगवा काट लेलकै चोरवन के। काटे लगी तो कोई चोरवा मारे लगले, तो जितना कुल चोरवा मारे उठावा, जितना चोरवा जितना नाग भर जाके एकाएकी करते करते कुल चोरवा के काट लेलखिन। आ काट लेलखिन नाग देवता तो कुल चोरवा मार गेलै। कुल चोरवा मार गेलै ता उ लड़कावा अब का कहे राजा साहब के बेटवा की अब हम का करिए, जे हली चोरवा जे हो मार गेलै तो हमरा महादेव बतावे के जैथिन, हम महादेव के ना खोजे ला। अब के बतैते हम का करूँ यहाँ पर रात में ही। तब कहलखन महादेव एलखन पार्वती जी एलखन कि बेटा तू कहाँ इतना रात के जा रहा है। ता कहलखन राजा साहब के बेटवा की बाबा माता हम जा रहा है शिव गुरु के खोजे। हमरा के राजा साहब दूसरा हमर पिता हलखन जे दूसरा शादी करके मम्मी के हमर बड़ी प्यार कर रहलखन, हमरा से प्यार कर रहलखन बहुत। एक सेकेंड हमर पापा हमरा बगैर ना रहलखन, आ जे दूसरा शादी करके चलखन हाँ तो हम शिव गुरु से खोजे न जीबै। क्या शिव गुरु हमरा के मम्मी तोहरा के पूजा कर को, आ तू का करबा कि हमर मम्मी के प्यार हटा देबा, हमरा के प्यार हटा देबा, हम यहे शिव गुरु से खोजे जाही। कहलखन ये बेटा तोर मम्मी के भी प्यार रहतो तोरो भी प्यार रहतो। ता कहलखन कि आई बाबा तो कैसे होते, तो कि तू जा तोहर पापा मम्मी से प्यार करथुन तोहरा से भी प्यार करथुन, जे हो हक हो जे है जैसे हाल हुआ उसे ही रहथिन। ता कहलखन गुरु भाई बहना राजा साहब के बेटवा कि ना बाबा हम ना जैबो अकेले, माता हम ना जैबो अकेले, हमरा डर लगा हो, हम ना जेबो, हमरा चला जाओ रे, हमर प्यार हमर पापा से दिला दा, हमर मम्मी के प्यार दिला दा। कहलखन गुरु भाई बहन अच्छा चला ता, हम तो शिवे गुरु ही हो बेटा। हाँ बाबा चला, शिव गुरु है तो हमार माता के हमरा के प्यार हमरा दिलावा, यही हम खोजे और कुछ नहीं खोजे। काहे कि हमार मम्मी तोहरा के सेवा करा है, तोहर शिष्या हको, तू गुरु हकू। ता कहलखन कि चला बेटा। महादेव गोदी उठेलखन बे राजा साहब के बेटवा के चले लगलखन, पार्वती भी चले लगलखन। तो जैते जैते राजा साहब के दोहारी पर गेलखन ता कहलखन कि ए अरे खोलो कमारी राजान, ए राजान। तो राजा साहब निकलल खान ता कहलखन कि हाँ बाबा की है राजान, ई बच्चा के हम लेके जा रहे हैं। कहाँ लेके जा रहा बाबा? ई तो बेटवा हमर ही बाबा। ता कहा खान की तू तो मुसाफिर दूसरा शादी कर लेला हा, तो तोहरा के आओ बेटा हो जितू, हमरा के एको संतान ना हके, तो लेल जाही तो हमरा के हमरा संतान भी हो जिथान, हमरा बुढ़ापा में काम देथान। ता राजा साहब का खान कि ना बाबा हम नहीं जाई देबो, बेटा है हमार। ता कहा खान बाबा की हखन तो शिव गुरु बाबा के रूप धैले अखन ना, मैया गौरी पार्वती भी जौरी अखन। कहा खान की सुना हम यहे शर्त पर तोहरा के छोड़बई लड़का कि पहली तोहर रानी अलखुन, जान तरह रानी होना चाहिए, आई तोहरा के बेटा हखुन जी बेटा रहना चाहिए, दोनों के प्यार मिलना चाहिए, पहली रानी के ई बेटा के। हमरा से वादा तू करा ता छोड़बो, न तो हम इनका के लेके चल जीबो। तब कहलखन गुरु भाई बहना राजा साहेब की क्या है बाबा पहला रानी है खान जे हम दर्जा पहला रानी के देबो, आई बेटा है खान ये बेटा के दर्जा हम देबै, ऐसा बात ना करा बाबा हम लेके नहीं जाय देबो। तब महादेव दया कर देलखिन, तब महादेव चल गेलखन। तब कहल जाए गुरु भाई बहना की महादेव के 3 सूत ज्ञान ले लेबा तब बहुत महादेव दया करथुन। महादेव इतना दया करे वाला हखिन, तीन लोग के मालिक हखिन आ पत्ते पत्ते के मालिक हखिन। गुरु भाई बहना सच्चा हृदय हृदय से जे महादेव के पूजा कर लेथन, जिनका महादेव रोजी रोजगार देवे करथन, एक दिन झलक देखेबे करथन महादेव के। महादेव के बहुत प्रेम से पूजा जे करा हखान सच्चा हृदय से, हुनका महादेव एक दिन दर्शन दे दे हखान आ रोजी रोजगार दे दे हखान।